राम राम भाई सारया ने। और मैं रहा करूँ उज्जैन, तो तड़के उठ के देखा तो भाई मौसम एक नंबर का कति गच हो रहा था। और आज था संडे भी, तो हमने जाणा था आज नागदा, क्योंकि नागदा का टूर खैंच दिया था। और फिर बाइक उठा कर पिन्ना बॉक्सर ने और चल पड़े थे हम सीधा नागदा, क्योंकि हमने जाणा था ट्रेन में। तो पहले पहुंचना था स्टेशन पे और पहुंच गए सीधा स्टेशन पर चाय बनवा के। और फिर यो मिला यो भाई। तो ठीक है भाई, जै बाबा की भाई। इसते मिलकर फिर इसके साथ एक रील बना दी थी, मखा चल भाई। तो फिर इतना म्हारी ट्रेन भी आ गई, फिर पहुंच गए थे हम नागदा। और भाई ने देख लिया था छोटा रास्ता, मखा चल याड़े को चल पड़ भाई। तो फिर अपने ट्रेन का ट्रैक क्रॉस करके और याड़े को उतर गए थे। अंकल ने बोला, "भाई मन्ने भी वीडियो में ले ले।" मखा ठीक है अंकल, आ जा तू भी। तो लेगा वीडियो और फिर अपना थोड़े पैदल चले। फिर यो भाई आ गया था लेने। My aim is to become a successful person. फिर यो लिया था अपने रूम पे, तो आके इनके रूम पे लौट गए थोड़ी बार। रुको जरा, सबर करो। और फिर अपने वीरेंद्र भाई का हो गया था ड्यूटी पर जाने का टाइम, तो भाई चल पड़ा था तैयार होकर। और फिर दोबारा तो इनके मजाक चालू हो गए थे भाई, दोबारा तो हटकन हुए। और भाई मजाक मजाक में नितिन का डंडा बिठा दिया था इसने। इतनी कार्रवाई करके फिर हम आ गए दुकान पर चाय पीण, तो फिर आ गया था हरियाणा का एक और भाई। बोलो खातर कंटेंट पायो। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? बाहर निकालो इसको। फिर निपटा के अपनी चाय पाए और चल पड़े थे पैदल पैदल बिरला ग्राम में, आज जाना था। महादेव, महादेव। और ये भाई भी चाल साथ में सारे चल पड़े थे। हम कर दी थी एंट्री बिरला ग्राम की भाई, तो अंदर जाकर देखे तो कोई नहीं था। फिर थोड़ी और अंदर जाकर देखे तो भाई भीड़ थोड़ी सी हो रही थी। याड़े का मौसम एक नंबर का और था और इसने मार दिया था एक जबरदस्त एक्शन। मन्ने पकड़ना मुमकिन नहीं, नामुमकिन है। थोड़ी देर बाद फिर भाई भीतर जाना था मंदिर में, हम सब भाई तो मिलकर, और इसका बेरा नी भाई के हो गया, इसका बेरा नी के हुआ, दीपक। आज तो संडे था और यो भी बंद था। टाइम लगेगा, आज देवी देवता की छुट्टी है, संडे है। मेरा नहीं। जय श्री अल्लाह। और बिरला ग्राम में भाई थोड़ी और ऊपर आए तो ऊपर का मौसम और सीन एक नंबर का गच था भाई, बिल्कुल। किनारी रवा है। इतनी शक्ति हमें देना। और इतना मैंने छाप दिया था भाई के फोन में व्लॉग। और व्लॉग करने के बाद फिर भाई दो तीन रील भी बनवा दी थी। मैचिंग करके। मैचिंग करके। मैचिंग, मैचिंग भाई। मौसम एक नंबर का गच हो रहा था, तो भाई हमने मार दिए थे सपाटे। और फिर थोड़ी देर अपना टाइम स्पेंड करके और फिर आ गए थे भाई अगेले, अपना दोबारा रूम पर जाना था, फाटक पार करके। और फिर दीपक तै कर दी थी टाटा बाय बाय। और इतना फिर वीरपाल ने ले लिया था दूध, फिर मैंने ले लिए छोटा भीम के लाडू। और फिर निपटा के इन्ना, और फिर मौसम भी भाई खराब हो गया था, बारिश। फिर अपना आ गए थे रूम पे। इतने फिर अपना वीरेंद्र भाई भी आ गया था और फिर इतना करके बातचीत था और फिर बाइक उठा के आ गए थे दोबारा स्टेशन पे, क्योंकि जाना था हमने अपने रूम पर दोबारा। पकड़ के अपनी ट्रेन और आ गए थे सीधा अपने स्टेशन पे। आके अपने फिर पिन्ना बॉक्सर भी बाइक ठा लिया था। एक दिक्कत खत्म नहीं हुई थी भाई, दूसरी दोबारा तो चालू हो गई थी, अपने बाइक की चेन टूट गई थी, तो अपना नुए घसरा कर और थोड़ी देर बाद कर दी थी आड़ा खड़ी। फिर मिलते हैं कल और एक नए व्लॉग के साथ। राम राम।